सारी बहनां नै राम राम। भाई मेरी छोटी बड़ी सारी बहनां नै राम राम। जिस तरह बहनों भाई कई बार के हुआ ना, तो आपां कोई भी होया या कोई किसी पै कोई भी चीज लेके भाई न्यू नी कह दे भाई लेके देणा नी। तो इसके बारे में एक प्यारी सी कथा है, आज अपणी बहनां नै वा कथा सुणाऊंगी। तो के हुआ बहनों भाई, जिस तरह कोई सेठ था अर वो सेठ है ना, तो भाई जिस तरह गाम में है या लोवै धोरै भी कोई भी हो, छोटा बड़ा या गरीब शरीफ, भाई सबका काम चलाया करदा अर वो पैसे नै उधार पै दिया करदा। अर जिस तरह ला ले उसनै पता था भाई वो भगवान का काम भी करया करदा, भाई जा कोई लेवै तो जरूर देवै भी गा, भाई वो सबके काम चलाया करदा। तो भाई के होया, एक बार है ना, एक जिस तरह ठग नै या चोर नै भाई पता चल गया भाई वो ब्याज पै पीसे देवै है। तो वो है ना उसके पास वो पैसे लेण आ जावै है। आ जावै तो फेर वो कहवै है, सेठ जी, न्यू कह मन्नै पीसे चाहिए थे। बोला, भाई कितने चाहिए हैं? न्यू कह के मन्नै तो बस 20,000 दे दे। वो क्यों, वो पहले अजमासण आया था भाई, देखां तन्नै सेठ पैसे देवैगा या ना देवैगा। तो सेठ नै उस ताईं दे दिए। बोला, भाई पैसे जरूर ले जा तो, अर फेर मेरे पैसे तन्नै वापस करणे पड़ेंगे। तो उसनै कह दिया, कोई बात नहीं सेठ जी, न्यू कह मैं दे जाऊँगा। तो अपणा सेठ तो खुल्ले दिल का था भाई, बाणिए सारे खुल्ले दिल के नहीं होंदे, अर वो सेठ खुल्ले दिल का था। तो उसनै के करा, उसके स्यामी ए अलमारी खोल के अर पैसे दे दिए। तो भाई चोर नै तो सोच्या, भाई सेठ तो बहुत पीसे ले रहा है, अर ये पैसे क्यूकर चुराए जा। तो अपणा वो तो तरकीब सोचण लग गया। अपणा उसका तो वो देख के इतने पैसे अर उसका तो दिमाग चकरा गया जमा। तो उसनै के करया भाई, पैसे देख के उसका ना तो घरां जाण नै जी करया, अर वो तो अपणा दिमाग नै घुमाण लग गया, प्लानिंग बणाण लग गया भाई ये पैसे क्यूकर याड़ै तै काढूं, भाई कैसे इसका चोरी करणी पड़ेगी, किसे हिसाब तै। तो उसनै सोच्या भाई, तो भाई इस गाम के तो भाई जिस तरह बिजली भी नहीं बाजदी, अर भाई क्यूकर पैसे चुराऊं। तो उसनै के करया है ना, जाके है ना अपणा ट्रांसफार्म पै भी जाके हैंडल गेर दिया। हैंडल गेर दिया तो उसनै सोच्या भाई अंधेरा हो जाएगा, अर अंधेरा करने के बाद भाई उसनै पैसे देख लिए थे, कहाँ रखे थे, भाई उसके स्यामी दिया कि कहाँ तो उती ताली ठाई। तो अपणा वो तो जड़ै देख्या करै अर उसे हिसाब तै बिजली जांदे रो तो उड़ै उसका बाणिए का घर में घुस गया। भई दरवाजे बंद करेंगे, सोवेंगे करेंगे, कम तै कम वो भीतर बैठ गया उस घर में। अर भाई चल कोई बात नहीं है, तो फेर किसे नै देख्या होगा, फेर लाइट आगी, हैंडल हुंडल ठाया, क्यूकर के करया। आग्या तो अपणा तो वो तो जुणसा चोर था, वो तो भाई बाणिया जिस तरह भैंस भी राख्या करदा, अर भैंस आला उसमें बैठ गया, भैंस्यां लोवै, अर उस बाणिया कै तीन भैंस बंध रही थी। तो आपस में तीनों भैंस के बतलाण लाग रही थी भाई जिस तरह, अर वो है ना, जिस तरह जो चोर था ना, उसनै है ना, भाई पक्षियां की अर डांगरां, पशुआं की जो भी भाषा बोल्या करदे ना, उसका समझ में आया करदे, भाई ये के कह रहे हैं, के बतला रहे हैं आपस में। तो वा उसमें एक भैंस थी, के कह्या, भाई जिस तरह भाई न्यू कह आए, न्यू कह मन्नै तो भाई जिस तरह 6 महीने हो गए इसकै बाणिए कै आए नै, अर मन्नै तो सिर्फ भाई 20,000 रुपये लिए थे, अर के मेरे पै भी पहलड़े जन्म का भाई इब ताईं के कर्जा ही कोन पाट्या है भाई, पता नहीं भाई इस बाणिए कै तो मैं कद जाऊंगी, भाई जो दूध प्या के भाई मैं कर्ज तारण आई हूँ। तो चोर तै सोच्या, हो, न्यू कह तन्नै तो बीसे लिए हैं हाले तो, और तू सोचे रहा है, और तो ऊँ भी नहीं ले रहा, और तो चोरी करण की सोच रहा है। तो फेर दूसरी कहण लाग गई, न्यू कह मन्नै तो 1 लाख लिए थे, न्यू कह, अर 2 साल हो गए मन्नै तो, न्यू कह के इसका भाई बाणिए का मेरे पै इब ताईं कर्जा ही नहीं उतरया है। अपणा वा भी कहण लागी, के कह दे बहन। अर तीसरी कहण लागी, न्यू कह के मन्नै तो भाई 10 लाख लिए थे, अर मन्नै 10 साल इसकै आए नै हो गए, के इब ताईं कर्जे नहीं उतरया है। तो भाई जो चोर था उसका तो कान खड़े हो गए। भाई, जुकर इन ती 6 महीने हो गए, एक ना भाई जिस तरह साल हो गया, एक ती भाई 10 साल हो गए। अर जै तो इब तो तने 20 लिए हैं, अर तू तो और भी करण की सोच रहा, भाई तेरे पर तो सारी उम्र फिर तो बाणिया का कर्जा ही कोनी पाटे। तो अपना तो जुणसा चोर था, उस पर बाणिया पर जुणसे 20,000 लिए थे, और तो तेरे बधू अर मेरे बधू, उड़ा तो भाई क्यूकर लिकड़ा, अर काल ने इसके जुणसे तने 20 लिए हैं भाई, वो देण की तो सोचे कोनी रहा था, चाहे 50 ले लेंदा। उते तो वा बोली सुनी करी रो, भाई मैं तो कल ही दे के जाऊंगा। तो बहना भाई, कहण का मतलब यो है भाई, आपां ने जिस पर ले रख्या है ना, तो आपां ने उसका जरूर देणा पड़ेगा। जै ईब नहीं देंगे तो भी अगले जन्म में देणा पड़ेगा। भी जो चित्रलेख है ना, वो अपने जमा सबका एक एक खाता बही का हिसाब राखे है, और वा देणदारी जरूर देणी पड़े है। कई बार तो अपना पर भी रह जा है हिसाब में, जाणे या अनजाणे के तो कुछ कह नहीं सकते आपां, और जो जाण बूझ के राखे तो उसका तो हिसाब खाता जरूर लेगा। तो चोर ना तो, ठग ना तो भाई तड़के आया बाणिया का लवा, तो कहण लग गया, नु कह, ले सेठ जी, नु कह आपके 20,000। नु कह, क्यां तै? नु कह, थारी मन्ने जरूरत है। नु कह, मेरा तो काम बस चाल गया। नु कह, भाई तू तो पहला आदमी देख्या जुणसा भाई एक ए दिन में काम चाल गया, एक ए दिन में हो गया। भी कम तै कम 15 दिन में, 20 दिन में, महीना में, अक महीना में भी कोई आया करदा। नु कह, कई कई महीने पीछे रख्या करे। वो चोर क्या न बताओ भी मेरा गेला तो न्यू न्यू बण ली, कर ली रो रे। तो बहना भाई कैसी लागी कहानी? तो मेरी बहना भाई जुणसी सुणा करा या देखा, तो बहना कमेंट करके जरूर बताया करो। अर चाहे बताओ भी नहीं, बस अपने जीवन में जुणसी बात कहवा रहे हो उतार लिया करो भी न्यू अभी, ताकि अपना सारा समाज, सारी बहन, सारी नई युवा पीढ़ी भी, आप खुद भी बणो और अपने बच्चा ने भी ऐसा बनाओ, भी संस्कारी बनाओ। वो तो अपने सारयां के भाग्य लड़ेंगे, भी कौन कैसा बनेगा, ना बनेगा, के बेरा लागे है। भाई, कई बार नु कह दे, भाई, घणा ज्ञान देण आला का भी घर में कुछ ना कुछ उल्टा भी हो जाया करे, या कुछ नहीं कह सकते किसी का। तो फिर अपनी तरफ तो भी अपना कर्म आपां भोगांगे, बच्चे के बच्चे भोगेंगे, बड्डे के बड्डे न भोगेंगे। तो भी खास कर आपां तो ध्यान नहीं करना चाहिए, भी आपां अच्छे कर्म करदे रहां, भी किसी का ना राखां। तो सारी बहना ने राम राम। बहनों भी किसी लागी कहानी?